जय जिसु सब मन के मैं प्रचारक ललित एक्का संत मदर तेरेसा सेवाश्रम से क्रिस्त में दुलारे अयोबा भाई बहन मन, मैं आज रौरे मन के बीच में एक सुंदर वीडियो लेके आ हूँ और बहुत दिन से आ हूँ, कारण कि बहुत दिन मैं यूट्यूब में वीडियो बना के नहीं पर लूँ, कारण कि लैंड के समय में मैं करीब 8-9 ठू रिट्रीट उपास बिनती दिलो पारिस लेल देहात लेल, सही सबसे मैं यूट्यूब मन के छोड़े नहीं पर लूँ, सेकर से रौरे मन से माफ़ी चाहता हूँ। तो साथ साथ आज मैं रौरे मन के बीच में जे एखन कोरोना महामारी जे कि गलक साल से लेके इस साल भी हमरे के एखन करीब 1.5 साल हो जात है और हमरे कष्ट झलाई हुआ थी ई कोरोना बीमार से। का ई सचमुच में कोरोना है कि कर भीतरे और कुछ रहस्य है? तो ख्रिस्त में दुलारे अयोबा भाई बहन मन, रौरे मन के मैं आज विशेष करके कोरोना के असल एक ठो दवाई के बताए के लगी ना हो रौरे मन के बीच में, और ये वीडियो के रौरे मन आखिरी तक देखा, बेस लगी तो शेयर करब, सब्सक्राइब करब चैनल के और लाइक भी मारा। कोरोना के एक दवाई है जेके मैं आज रौरे मन के बीच में बताए जा हूँ। तो बताए के आगे ये कोरोना महामारी कहाँ से आ है, कहाँ लगी ना है और कहिया भागी से के हमरे केहो मनुष्य चेत मन जाने के नहीं परा थे, कारण कि कोरोना ना लगे, ये कोरोना ना लगे, ये कोरोना रहता खोले आज के भाई सिरा रहता। और ये कोरोना के भागे के लगिन बहुत सारे वैज्ञानिक मन दवाई मन बना लाई, इंजेक्शन मन जेके कहिल हमरे जेके एखन तक भी देवत है कोरोना भेस्टी कही के आशा मन आंगनबाड़ी लेल गांव गांव घर घर में। यदि सचमुच में दवाई काम करता तो कोरोना हट जाता और आदमी मन बेस हो जाता है और आदमी मन के मौत नहीं होता, मरण नहीं होता। हालेलुया हालेलुया। तो सेकर लगिन मैं आज गोटे जबरदस्त रौरे मन के बीच में कोरोना के महान दवाई के लेके आ हो और ये दवाई के ज्यादा सचमुच में रौरे मन यूज कराब, व्यवहार कराब तो कोरोना रौरे मन के घर नहीं पहुँचे पारी और रौरे मन के शरीर के भी आक्रमण करे के नहीं पारी। तो सेकर लगिन मैं वीडियो शुरू करे के आगे काहे में चाहे रौरे मन के कोनो वचन सुने में गलत हो जाई तो माफ करब, कारण कि मैं उतना बड़ा बुद्धिजीवी ना लगो, पढ़ा लिखा ना लगो, लेकिन रौरे मन के कुछ सजेशन देवे के लगिन रौरे मन के बीच में ठहरात हूँ। और ये कोरोना के हटक लगिन गेलक साल से सरकार, वैज्ञानिक मान, डॉक्टरी मान, साइंटिस्ट मान बहुत सारे उपाय करात हैं, दवाई बाहर दिखात हैं, लेकिन दवाई बाहर है भी लेकिन दवाई काम नहीं करात है और काम नहीं करी दुलारू मान, कोरोना के दवाई काम नहीं करी, ये सही है के सेकर लेकिन मैं रौरे मन के बीच में कोरोना के दवाई असल के रौरे मन के बताए का हूँ। तो चलू आई जी कोरोना के सिलसिले में मैं रौरे मन के सामने ईश्वर के जियत वचन के रखे खोजात हूँ। ईश्वर जे आज हमारे बीच में जो करात है और करते रह दुनिया के अंत तक इके करवाए, जे कोरोना कहा थे कोरोना ना लगे, ये हमारे पाप घिके। हालेलुया हालेलुया। ये कोरोना ना लगे, ये हमार पाप है के, ये हमार दुश्मन है के, यह दुश्मन और पाप आज हमरे के मारा थे। सेकर लगिन मैं रौरे मन के बीच में एखन लेवी ग्रंथ के अध्याय 26 के और वाक्य रौरे मन के बीच में बतात हूँ। बाइबल जे मन ना है रौरे मन खोलू और बाइबल के एखन मैं पढ़ूँ रौरे मन के बीच में, से के ध्यान से सुनाओ। तो लेवी ग्रंथ के अध्याय 26 के देखा रौरे मन, यहाँ 25 में कही है, 26 के 25 के देखो, महामारी भेजूंगा और तुम अपने शत्रुओं के हवाले कर दिया जाएंगे। ये कोरोना के कोनो बाइबल में, गीता, रामायण कथा चाहे वेद में कोरोना बीमार आवी के लिखल नखे। कोनो धर्म पुस्तक ले, कोनो पवित्र पुस्तक में। लेकिन इके साइंटिस्ट मन है कोरोना कह के बहरा है अपन मनक बुद्धि से, लेकिन इको कोरोना ना लगे, ये महामारी है के। यह के आज हमरे मन ले भी ग्रंथ में 26 के पूरा पढ़ो और मन 21, 22, 23, 26, 25 में पूरा एकर बारे बढ़िया से बताएला। जे मन मोर विधान के भंग करबा, मोर आज्ञा के पालन नहीं करबा, कहली हाँ मैं विधान भांग के कारण तुम्हारे पास तलवार भेजूंगा। यदि तुम नगरों में शरण लोगे तो मैं वहां तुम्हारे बीच में महामारी भी भेजूंगा। हालेलुया, हालेलुया। तो ईश्वर आज लेवी ग्रंथ में कहा थे, यदि तोहरे मर मोर विधान के, मोर आज्ञा के उल्लंघन करबा, भले मैं तोहर बीच में तलवार और महामारी भेजबो और इकरे से ढेर मन के नष्ट हो जाई, मरण हो जाई, मौत हो जाई। यहाँ बताते और तोहर बीच में आदिम संख्या कमाई देबो कहा थे। देखो यहाँ बताते 22 में, तुम्हारे पशुओं के फाड़ेंगे और तुम्हारे जनसंख्या इतनी कम कर देंगे कि तुम्हारे सड़कें सुन हो जाएगी। हालेलुया, हालेलुया। मैं ये इतना एकला नहीं कि मैं तोहर बीच में ऐसे जानवर के भेजबू कि तोहरे मन के चीर फायर परेल, तोहर पशु पक्षी मन के हानि भी करे परी और तोहर जनसंख्या के इतना कमाई देबू कि रोड में हूँ आदि मन के हिठेक नहीं देखबा। जैसे नेखन शोडाउन होले रोड में आदि मन के संख्या काम हो जाए। हालेलुया, हालेलुया। से लेकिन ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मान, आज देखो परमेश्वर रौरे मन के कितना सुंदर बच्चन लेल बताते, लेकिन बच्चन के रौरे मन अवहेला कर देवाथे। 26 अध्याय के 21, 22, 23, 24, 25 के पढ़ब लेवी ग्रंथ के। मैं तोहर में ऐसे जानवर के भेजबो कि तोहर पशु पक्षी क्यों चीरी फारी और तोहरे के भी हानि पहुँचे के है। एखन के समय में रौरे खुद जना थी कि हमार छेगरी मन के कुकुर मन हो चेप चेप के अनिष्ट के दुआ था। सब ईश्वर के भेजाल है के इकर में दुख हले भी का करब, हमरे खुद मनुष्य मन ईश्वर के विधान के भंग कर थी और कोरोना के एखन डरा थी। डरा का दरकार है, मास्क लगावा कहते सरकार, तो ईश्वर कहते पछतावा करब, पाप से बचा। हले ईश्वर के नियम के पालन करब कि हमरे एखन सरकार के नियम के पालन कराब। यीशु क्रिस्त नया विधान में कही है तोहरे धान और ईश्वर के सेवा करे के नहीं पारा। हालेलुया, हालेलुया। धान माने एखन रौरे मन सोचू पैसा, एखन डॉक्टर मन चाहे पुलिस मन चाहे देखब हमरे मन जे कि कोर्ट कचहरी में काम करत है, हिने तहसीलदार मन सब प्रमोशन खोजे और कोरोना के बाहर दिले हले मन प्रमोशन पाई जात है। लेकिन आज पैसा आदमी के बने भी और बगड़े भी, लेकिन पैसा के ना देखो, पैसा कुछ नहीं कर सकेल। ये आत्मा जब ही आत्मा के सुंदर बच्चा के लगी मेहनत करो। कितना दिन रौरे मन पैसा के व्यवहार कराओ, ईश्वर तो दिन और रात हमार हिसाब किताब ले जाते दुलारू मान। सेकर लेकिन हमरे के एखन सरकार के नियम के पालन कराओ कि ईश्वर के नियम के पालन कराओ। ईश्वर रौरे मन के हमरे सब मन के कहा थे पाप छोड़ा और ईश्वर के अपनावा, सत्य मार्ग में घुरावा। लेकिन हमरे उके छोड़ के सरकार के नियम के पालन करे शुरू कर दिली। वो कहते मास्क लगावा, कहले मास्क लगा थी और ईश्वर के नियम के भंग करा थी और कह दिले आदमी मन सरकार के नियम में हूँ चले। कहे का सरकार और मन के जन्मा है, का सरकार और मन के शरीर के रंग अंग के नाश नाश के सृष्टि कई है। सोचू रौरे मन एखन सोचे के दिन आए जाहे ये कोरोना महामारी के समय में, लेकिन हमरे सरकार के पीछे दौड़ा थी। और यीशु क्रिस्त कही है आई सरकार के गोड़ सुना भले हमार मौत है, लेकिन ना डरावा। यीशु कही है जेमन शरीर के मर मरे अनुमन के ना डरावा, जे आत्मा उस शरीर के दियो के मरे लुके डरावा। हालेलुया, हालेलुया। आज आत्मा और शरीर जेके मारेल जे ईश्वर के अधिकार है उके डराय के हमरे की। चल आज हमरे सो मन ईश्वर बटे घिर जाओ और ईश्वर के हमरे मन सही ढंग से चिन्हे पड़ा। ईश्वर यदि हमारे बीच में आई गए हमारे घर दूरा हमारे जीवन में ये महामारी कहाँ भागी पता नहीं चली। सेकर लगिन आज ईश्वर के शरण स्थान देवे कहे, ईश्वर के अपन दिल में जगह देवे कहे, परिवार में जगह देवे कहे। पाप कही रही तो हमरे मन के परिवर्तन करे कहे, ईश्वर के सामने सिलेंडर हो कहे, पश्चाताप करे कहे, समाज के सामने हमरे मन के सिलेंडर हो कहे, तब हमरे मन ईश्वर के चिन्ह पड़ाओ। लेकिन दुनिया में कोरोना के डराव थी, जेखन हमरे एक दूसरा के शिकायत करे जात ही, निंदा करे जात ही, लांच ले जात ही, चुगली करे जात ही, सेखन हमरे के खुद डरे चाहिए कि ईश्वर मुके हिसाब खोजी दंड देवी सके। उखन तो के नहीं सोचिन, लेकिन एखन कोरोना कह दिले डर और भय हमार जीवन में भयभीत हो जात है। तो ईश्वर यदि हमार घरे रहबाए, हमार दिल में रहबाए, ये महामारी हमरे के छुए के नहीं पड़ी। इका लगिन मैं रौरे मन के सामने और एक ठू वचन के रखा था, वो है के स्तोत्र ग्रंथ के 91, स्तोत्र ग्रंथ के 91 वाक्य 10, वाक्य 10 के रौरे मन देखा। यहाँ 3 जगह बताएला, 6, 10 और 3 में। वाक्य 3, 6 और 10 में महामारी के बारे 3 ठू यहाँ बताते वाक्य में। तो यहाँ कहते जे मन प्रभु के अपनावाए, घर दूरा में उके न्योता करके जगह देवाए, वो घर में महामारी प्रवेश नहीं करी। हालेलुया, हालेलुया। यहाँ बताते 10 में, तुम्हारा कोई अनिष्ट नहीं होगा, महामारी तुम्हारे घर के निकट नहीं आएंगे। हालेलुया, हालेलुया। तोहर कोनो अनिष्ट करे नहीं पड़ेल महामारी कोरोना। जद ईश्वर तोहर संगे आहे, तोहर घर में आहे, तोहर दिल में जदि आहे, तोहर कोनो अनिष्ट नहीं होए पड़ेल। तोहरे के मास्क लगे नहीं पड़ी, तोहरे के कोनो वैक्सीन लगे नहीं पड़ी, कारण कि ईश्वर तोहर जीवन में आहे। जहाँ ईश्वर है तहाँ स्वतंत्र है, पवित्र है। इके रौरे मन बगरा विश्वास करब ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मान। और बाइबल के पढ़ू, लेवी ग्रंथ में इतना सुंदर सुंदर वचन दी है। दुनिया के ग्रंथ में का होवी का घाटी से के पूरा पूरी रौरे मन देखे पड़ा। ईश्वर बता दी है लेवी ग्रंथ मन के, लेवी ग्रंथ के शुभ के रौरे मन देखो अध्याय मन के वाक्य मन के, जेकर से दुनिया में ये तो छोट महामारी और महामारी भेजबो कही बड़ी बड़ी। जेखन हमरे मन हताश निराश हो जाओ, यदि बाइबल के पढ़ रहा भले हमारे जीवन में हमरे मन उखन दृढ़ और भरोसा के साथ में ठढ़ाए पड़ाव और कोरोना के सामना करे पड़ाव। लेकिन सरकार आज हमरे मन के चुतिया बनाए दिलक ने। सरकार के सोच विचार अलग है और ईश्वर के सोच विचार अलग है। से कह लगी रौरे मन तय करूं मैं सरकार के नियम के पालन करबो या ईश्वर के नियम के पालन करबो। और हमरे दुई ठो डोंगा में रह के कोनो करे के नहीं पड़ा। यीशु ख्रिस्त कही है से कह लगे दुलारे अयोबा भाई बहन मान, हमरे ईश्वर हमरे के बना है। ईश्वर हमार दुलारू ईश्वर है के वो हमार जीवन के रक्षक और सृष्टि करने वाला ईश्वर है के वो ईश्वर के आज हमरे मन के पालन करे कहे, उनका नियम के पालन करके हमरे के जिए कहे। वो नियम आज भंग हो के करते पाप हो गलक और पाप आज हमरे के कोरोना के रूप धारण करके मरा थे। यदि सो मन हमरे दिल जांच करा, पछतावा करा, पाप स्वीकार करा, मन के परिवर्तन करा, यह के असल दावे यह के बताए के लगी और के खोज जात रहो। जैसे निनिवे शहर में योना नबी के भेजल गला, ईश्वर कहना जा कह देबे निनिवे के आदमी मन के 40 दिन के भीतरे पछतावा करबाए, नहीं तो निनिवे धान सोई जाई। हालेलुया, हालेलुया। ना हुआ वैक्सीन लगलक ना दवाई लगलक, सिर्फ पछतावा के दवाई रहे। वो पछतावा कर आदमी मान, राजा मान, मंत्री मान और निनिवे ईश्वर के दया से पघेल उठेल और धान सोए से बच गला। आज हमरे सब इंडिया के भारत के आदमी मान यदि सचमुच में पछतावा कराब तो ई कोरोना हट जाई, ई कोरोना हमरे के छुए नहीं पड़ी, ई कोरोना से हमरे मौत नहीं हुआ, लेकिन जीवन हमरे आगे बढ़े पराब। से का लेकिन चला आज निनिवे के ईश्वर जे रकम दया कर लाए वही रकम पूरी भारत के इंडिया के ईश्वर दया करे खोजात है। लेकिन हमरे ईश्वर बटे घुरे के लगिन मेहनत कराब दुलारिया योबा भाई बहन मान। मैं इतने कह के मोर उद्देश्य के और प्रवचन के समाप्त करात हूँ। यदि भूल आहे तो माफ कराओ। जोगाजोग नंबर के लिखू, यदि रौरे मन के बेस लगी तो के शेयर कराओ और आने वाला वीडियो के रौरे मन लगिन मैं और खास करके बनाबो और रौरे मन के सुंदर सजेशन देख लगिन जारी रही मोर बर से। नंबर लिखो जोगाजोग 9938287263 और एक बेर 9938287263। ये है कि हमारे आश्रम के जोगाजोग नंबर। इकर से रौरे मन प्रार्थना के सहारा पावे पराब, चाहे घर बोला घर जाब, हमरे पारिस बोला पारिस जाबो, देहात माडली में बोला देहात माडली में जाए के मैं रिट्रीट उपास विनती मन देख पारबो। तो इतने कही के मोर भूल गलती लगी रौर से क्षमा याचना मांगन। रौरे मन यदि भूल है काहेक में सुनक में तो क्षमा कराओ। धन्यवाद। जय जिसु सो मन के।